हो अपन बेटी रानी या दूसरा घर के बेटी पतो बना के लिया तो नौकरानी वो जहाँ का बिया जहाँ के रानी बिया ठीक बा। तो दोस्तों आप सभी इतना नीच गिरल घर के आदमी रहे लन्नू ऐसा नहीं करेलन ठीक काहे कि दूसरा घर के बेटी कहू के बेटी ना हैसन आपन बेटी बहन हैसन। आपन बेटी बहन की गलती लोग छिपावेला और वही दूसरा घर के बेटी बहन ले आवेला लोग नू तो छोटी छोटी गलतियाँ गिनावेला लोग गिनावेला। नीच और घटिया लोग के ये सब काम बा जरा घर में इतना नीचपन बा वही लोग ये सब करत हुई। दूसरा के बेटी के गलती ले आके गिनवावत हुई। अपन बेटी कुछ भी करे बेटी हमार बेटी ही है और दूसरा के बेटी बलाई ही है तो हेलो दोस्तों नमस्ते प्रणाम आप सभी का स्वागत है हमारा चैनल जिया भोजपुरी आरा में। तो कैसे हैं आप सभी? उम्मीद है कि बहुत अच्छे होंगे दोस्तों। और आप सभी हमारे वीडियो फुल वॉच कीजिएगा किस मैटर में हम वीडियो बना रहे हैं और देखिएगा ज़रूर। और जो लोग हमारे चैनल पे नए जुड़ते हैं तो प्लीज़ सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। आप सभी से हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है। और दोस्तों यही हाल हुआ होखल बा ये बहनी के साथ जेके थम्बल लगैले बानी और बहनी के साथ ये हाल होखल बा। सब कोई ओके इतना ससुराल वाला उनकर के इतना परेशान करता लोग केहू के बेटी के इतना परेशान नहीं करल जाला ठीक बा। काहे के तोहार बेटिया बहनिया गलती करती है तो नीमन भी है। मान ला के उसे छोटा मोटा गलती हो गई चाहे बड़े गलती हो गई दूसरा के बहू के ले होता मतलब बहुए से गलती हो गई तो का ओकर गलतियाँ केहू छिपा नहीं सकेला। तो यहाँ तो अपन बेटी के गलती लोग छुपावेला और दूसरा के बेटी के गलती गिनावेला। तो ये इतना सोच ला कि वो केहू के बेटी हिया अकेले नहीं खे वो केहू के बेटी हिया केहू के बहिने हिया ओकरा ऊपर केहू बा। अरे माई बाबू नहीं खे तो और केहू बा बहन बिया जीजा बाड़े केहू तो केहू के सहारा बा। इतना केहू के मजबूर ना करल जाला इतना केहू के सतावल ना जाला। दोस्तों आप सभी देखते बानी जा ये बहनी के साथ कितना गलत होता जेके थम्बल हम लगैले बानी। और हम तो यह कहम कि बहू होकर चाहे बेटी सबके अधिकार उतना ही बा। केहू के बेटी केहू के घरे आवत या अपन माई बाबू छोड़ के चाहे वो बेटी हो को चाहे बहू हो को सबके अधिकार उतने बा जितना बेटी के अधिकार बा उतना बहू के अधिकार बा ठीक बा। दोस्तों यही से लड़की ससुराल में जाता ऐसा तब कुछ ना कुछ कर लेता ऐसा मर जाता ऐसा चाहे दुनिया छोड़ देता ऐसा बाप मतारी हिती चुकी पोस के हतत करता ये चलते लोग मारता गरियावता और लोग झूठा गलत इल्जाम लगावता। तो लड़की का करी कतना सही केहू सही बर्न केहू सही। लेकिन आदमी ये नहीं के सोचत कि आज हम ओकरा संगे करत तनी दूसरा के बेटिया संगे करत तनी ऐसे तो हमरो बेटिया तो बिया हमरो बेटिया के संगे केहू करी हमरो बेटिया केहू के बहू बिया केहू के पतो बन के हमरो बेटिया तो गोल बिया आ जाई गोल नहीं खेता जाई ये केहू नहीं के सोचत। बस दूसरा के बेटी ले आव सताव अपन बेटी रानी दूसरा के बेटी नौकरानी जितना तहार बेटी के हक बा उतना सब कोई के बेटी के हक बा ठीक बा। तो दोस्तों वीडियो लंबा हो जाएगा हम वीडियो को यहीं बंद करेंगे तब तक के लिए बाय। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। और हमारा वीडियो कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा।